पेट ला देखत होइस कि काबर? नहीं होइस कि, हैं? हो तो कस रे टूरी, मैं तोला होबे कहे रहेंव, ये काबर हो दिस रे? वाह, मितानिन हरे हा। अरे, ता? मितानिन हे? हाँ। मेकर चिंगरी में कैसे कूद दिस का रे कहा? ओ, मितानिन, सब बने बने हो? हाँ। अउ ते कब होबे हो? शादी नहीं होय रे अभी। हैं? शादी नहीं होय। शादी नहीं होय? तो शादी नहीं होय त कैसे लइका हो डारथस वो? ट्रेनिंग करत हूँ, मितानिन बनी। ट्रेनिंग करत हस? तो महू ले एकाध दिन ट्रेनिंग दे देबे ना। चल। बढ़िया ट्रेनिंग करत हो रे। ए दाई, पर लोखिया नहीं तो बने चैत नवरात्रि में नहीं आए रहते। ठंडा मसक दे हर। ये हाथ गाल गाल मन सब चटक जात हे। ये किसका चेंदरी है रे? छी रे। रह, के किलो हे तेला तौलन धर रह। 3 किलो 150 ग्राम। या। मैं तोर शरीर ल देख के, के पाक होही कहात रहे हूँ। मने ताकत लगाए भाई। ठीक है, ठीक है, वजन ठीक है। कुपोषित में नहीं आए, बने हूँ। ए खुशबू, काय? एकर स्वेटर ल कोन लिस रे? मितानिन ह तो ले हे। या, मस्त स्वेटर ले हो रे। या दे टोपी, ग्लव्स, जूता, मोजा, हाथ में ग्लव्स, या दे मोजा, या दे टोपी। आजकल के लइका मन बर एक से एक कपड़ा निकल गे ना। त गरम गरम लइका आइस, गरम गरम कपड़ा। हमर जमाना में इसने नहीं रहे कपड़ा फपड़ा। त मैं 6-7 साल नंगरूच रहे। तुमन हाथ हो, वो दारी कपड़ा उपड़ा नहीं निकले रहता। हमर डोकी दाई ऐसे नान चक चेंदरा ल बांध दे, डुंग, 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 डुंग। कदे कर होई तन भांग भांग ले फेर इड़ जा। भांग भांग ले का पूरा दांग दांग ले दिख जाए। अब तो नान नान मेकरा मेकरा मन लइका मन बराबर सुंदर सुंदर कपड़ा हे ना। बने हे जी, बने हे। ले चुप, चुप, नहीं, रोवत हे, देख ना गा। त मैं पिया हूँ, रोवत हे। वाह। ओ बोलो बे। ए नहीं। कैसे कर सकते हो? ए नहीं। भांचा ला कोनो मारही ले गा। भांचा हे? ता। ले डेरी हाथ में मारा। ये नहीं। मितानिन, देख तो यार, कैसे कर दे? ये दाई, मोर लइका कैसे हो गए मितानिन, देख। हाँ? हाँ तो। मर गे रे। चुप रे, देख ना मितानिन, मोर लइका या, कैसे कर दे? उठ ना बे भांचा। ए दाई। उठ ना बे, ए भांचा। देख ना यार। उठ ना बे, तोर ददा के जय हो रे। चुप रे, देख ना मितानिन। हो जरा तुम्हारा नहीं जाना। देखत रह। ए यार, फेर जी गे। ले तोर ददा सन तहूँ चालू हवत ना, बठवा सन। बहुत चालू हस। ले, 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 ले। चुप, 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 चुप। लइका ल देखो तहूँ मन। ए दे, मस्त है लइका। कैमरामैन जरा फोकस कर ना। ए दे, मस्त है नहीं? सब जन ला जय जोहार कर ले। मस्त है ना? ये दे, ए दे, ए दे, ए दे। इही लइका हरे गा हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई हे। इही हरे फर्स्ट डिवीजन, ए दे। बढ़िया है नहीं? चलो एती आओ जी। लड़की पक्ष एती आओ अउ लड़का पक्ष एती आओ। आओ जी आओ। देखो लइका मन भगवान के स्वरूप होथे अउ लइका मन कभू भी झूठ नहीं बोले। ए खुद चिन्ही अपन दई ददा ला। चिन्हबे ना भांचा, हाँ बोल। हाँ वो नित पढ़ी में बतात। ए ह कहाँ है जी? तोर पापा जी कॉलेज वाला डिंगरा टूरा है। चलो घूम जाओ ऐसे। पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, कितना प्यारा कौन है पापा। बठवा पापा। चुप! का बर बला, चलो का करो? पापा। बठवा। चुप! बठवा ल बठवा नहीं तो चल लठवा कहूँ मैं। चल। अपन पापा ल चिन्हत हस ना, चल माँ ल चिन्ह। चलो एती घूम जाओ। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। चिन्ह डारिस मम्मी ला। अब एहे कहाँ जी, तोर नाना जी तोला 9 महीना बर रायपुर छोड़ के चल दे रहिथे, ओला नाना मत कबे हे, बड़े बाढ़बे तहान ओला गेंडा स्वामी कबे। ओहो, ती बता ना रे। अब एहे कहाँ जी, तोर दादा भूत मसान, ठेंगहा मसान, परेत, भैंसासुर हे। ए दे। डबरा ले निकले हो मोर भैंसासुर, डबरा ले निकले हो मोर भैंसासुर, डबरा ले। मैं कदे का डबरा ले निकले हूँ? ए गा तुम्हार लइका ल धरो। वाह, काकर लइका, काकर लइका जबरन धरत हस रे? ए राजा के लइका ताय बाबा। का सबूत राजा के लइका हे? का सबूत राजा के लइका? हाँ? ले बता, का सबूत राजा तोर लइका हे? बता न तो, बता, बता न। एकर न घर हे न मोर कर जन्म प्रमाण पत्र हवे। हाँ। अउ ये लइका के तोर कर जन्म प्रमाण पत्र हवे। अभी ताते तात आय त ताते तात संघरा प्रिंटर ले छपत निकल जाही। नाम वाम धराबो त तो जन्म प्रमाण पत्र बनवाबो का? तो नहीं हे ना, त हमन ये लइका ल नी राखन, जन्म प्रमाण पत्र तो राख। नी राखन, नी राखन कथे का? कइसे करबो? एला तरिया म ठंडा करके आवत हूँ। ठंडा करके कइसे, कइसे करके? अरे तब तो सो जाओ, टेड़गा म राखही ते मैं बनावत हूँ ना, तो फिकर मत कर। ठीक हे। चल भांचा, दुनिया म तोर कोई नहीं हे, अउ दुनिया म कोई नहीं हे ना, तोला जिए कोई अधिकार नहीं हे। भले मोला पाप पड़ही त पड़ही, तोला तरिया म ठंडा करके आथों। चल मोर मुड़ी म बइठ। अउ सुसु सुसु मत कर, मैं बता देहूँ। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। सिर पर गोड़ारी, गोड़ारी ऊपर कलसा। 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 तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। गली गली फूलवा बेचाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। मोर जल महामाई माथ गोरन गंगा स्नाने, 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 मोर जल महामाई माथ गोरन गंगा स्नाने। हाँ, लोमत भैया के तरफ से 100 रुपये का सप्रेम भेंट होय, हमारे रंगधारा परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए पिया, मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल कहीं पानी में डाल देबे यार, अरे छोटे से बच्चा बर तोला थोड़ा सा भी दया नहीं लागे? अरे दिल हे कि पत्थर हे? गिट्टी हे, गिट्टी मोर। ढालबे। त ते काबर बचाय भई ये लइका ला? काबर कि मोर बच्चा हे रे वो। तोर बच्चा हे? ये कब होता रे बे? साले कुछ भी बोलत हे, देखो कन दिमाग वाग नहीं रे तोर करा। हवे ना? हवे करत हस, उसने नहीं कहा जी। मोर के एक मतलब खुशबू मोर प्यार के निशानी। अच्छा, खुशबू तोर प्यार के निशानी हे ना? त ये बात बता बेटा, एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? बच्चा ला ते धर के लाने हस, त मैं कहाँ जन्म प्रमाण पत्र लाना? कैसे जन्म प्रमाण पत्र मांगिस रे डोकरा, तोर बाप हरे? कतका जान मांग डारिस? ओ साले के तो मृत्यु प्रमाण पत्र बनवाहूँ अब। हाँ? अभी मोर बाबूजी मरेच नहीं, कैसे मृत्यु प्रमाण पत्र? नहीं मरे तभो ले बनवाहूँ। कैसे उसे बनही यार? ओकर डेट ला खाली रखहूँ अउ जे दिन पूजहूँ ते दिन वो डेट ला भरहूँ वो दिन। ते ही कर रहे रत रे। ए डोकरा! का होगे? संभाल तोर छोकरा। का? मोला भर झन पूछ, राजा ला पूछ। हाँ, भार्गव कोरनाम की तरफ से 100 रुपये का सप्रेम भेंट होय, हमारे रंगधार परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगहा बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रोंगहा बोलत का बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला शहर में अतका पढ़ाय लिखाय रे, अउ अतेक होशियार लइका होके आज अतका बड़ गलती कर डारेस। आखिर गलती होइस ते होइस कइसे राजा? बाबूजी, शायद ते वो दिन ल भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाले रहिस ना, अउ तोर आंख में आंसू देखेंव। वो दिन मैं अपन मन में ठान डारेंव कि तोर बेइज्जती, तोर आंसू के बदला जरूर लूहूं करके। लेकिन वो तो ओतका बड़ दाऊ आदमी हे, दाऊ आदमी के साथ हमन गरीब आदमी मन कहाँ बदला ले सकथन? तब मैं ओकर बेटी ला सहारा बना के ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार हो गे, पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ते ए नहीं सोचेस कि वो मालिक ऊपर का बीतत होही, उनकर परिवार में का बीतत होही, अउ ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतका बड़ गलती कर डारेस रे। अब गलती तोर से होगे बेटा, अब कइसे करबे रे? बाबूजी, गलती तो मोर से होय हे ना। हाँ। तो गलती के पश्चाताप भी मैं ही करहूँ बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। लान तो रे सोटा रे। का के पीला बहू? एती आ तो, एती आ ना। ते काबर घूमथस जी हदा? ए, ते नहीं जाने साला कतना पढ़े ते ही जाने बेचारा। एती आ। मतलब, पीला ला राखहूं कहाथस, अउ ओकर पिलारी नहीं राखहूं कहाथस। ते जो समझस। ए राजा भाई, तोर हार्दिक इच्छा का हे तेला मोला बता गा, मैं काबर ये घर के मैं सियान हरों। अच्छा, समझ में? मैं तो छोटे ससुर हूँ। वाह। अच्छा, सुनत हस रंगू? आज जिहाँ ते नौकर के काम करत हस ना, वहाँ एक दिन मोर बाबूजी नौकर के काम करत रहिस हे, अउ अपन मेहनत, अपन कमाई के पैसा ला जब मांगे बर आ रहिस हे, तो मालिक ह तेन ला मारपीट के घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाल दिस। ओहो। अउ बोलिस कि तुम्हर जैसे गरीब आदमी मन ना, हमर जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान होथो। अरे, तुम्हर जैसे गरीब आदमी के कोनो इज्जत नहीं हे, ते मोर घर से निकल जा कहिस। अगर आज ये पूरा गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही अउ सबके सामने माफी मांगही अउ सबके सामने आज कबूल करही कि आज के बाद कोनो गरीब आदमी ला छोटे समझों ना बड़े समझों, सबसे भाईचारा बना के रखहूं, सब ला एक समान समझहूं कही नी, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूं, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह अउ मोर बच्चा मोर जगह रही रंगू। ले ना, समझ तो गे का गोठियाबे। अभी करे एक नंबर पढ़े लिखे टाइप के सिस्टमेटिक ढंग के बात। राजा भाई एक पढ़े लिखे समझदार आदमी ला इस तरह से फैसला लेना हे अउ मस्त काम करे हस तेहा। एक बार जोरदार मोर राजा भाई के लिए जोरदार ताली बजाओ सब झन। अब काबर बजाओ तेला बता। नहीं, तुमन ला पूछथों, ए टूरा कहीं अच्छा काम करके आथे, मैं ताली बजाबो। उठो, एक एक झापड़ देव, घर तन जाके सुतो। एला दू चार झापड़ अउ लगाए रहते। नहीं बने गा, मेरे पटाई, अब कतक लोग लइका वाला आदमी होगे त काला मारबे गा। ए बाबा, राजा भाई कहना हे, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, हाँ। तब तक खुशबू अउ लइका नहीं राखों कहाथे गा। लइका के भविष्य के सवाल हे, ओकर भविष्य के साथ हमला खिलवाड़ नहीं करना हे, समझ गेस? ठीक हे रहू। ए बाबा, बला। कइसे? बधाई हो। कइसे? बड़े घर के समधी बन गे, दाऊ घर के। हाँ। बधाई हो। ते मोला छोटे समधी मानबे, हैं? हाँ। कइसे? समधी महाराज। हाँ। हर साल मड़ई में आबे। हाँ, हाँ। तोला साले समधी मरत ले पियहूँ। वाह। त मरत ले पियहूँ त नाचे ल कहाँ देखे ल सकहूँ मैं? चल, चल, दाऊ जी बलात हे, चल। फर्स्ट क्लास, एक नंबर लड़का हे। गलती तो करे हों, चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में आप मन ला जतना भी मारे पीटे हों, डांट दबाव करे हों, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हों। अउ माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तब समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, अइसे मत कर मालिक, आप जइसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक। अब ये चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांग डरेस मालिक, ओकर से बढ़ के ये दुनिया में अउ माफी नहीं हे मालिक। अउ कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक, ओला भूला नहीं कहे। ओला सुध भूला कथे डोकरा। कर बाँचे छे। मोर तो खंगेच रथे। देखो गा, जइसे भी लइका मन गलती कर दाथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती ल बनाना अउ सुधारना। मस्त एकर गलती सुधर गे अउ दुनों समधी मस्त रजामंदी हो। अब के बाद तुमला झगड़ा लड़ाई नहीं होने। नहीं होने नहीं। मोर जात जात एके ठा विचार रिहिस। कइसे? मस्त माइक लगे हे, मस्त टेंट लगे हे, गांव के जम्मो दई दीदी भैया मन सब सकला हे। हाँ, हाँ। मोर हाथ से राजा अउ खुशबू के शादी ल जयमाला शादी करवा देते हो। रोता का रे? मोर चोला धनिया हो जातिस। धनिया नहीं कहेगा, धन्य हो जातिस। ओहो, मतलब रोवत हे, मतलब महाराज खोजे ल जाबो। मैं खुद महाराज आदमी हूँ, मैं ऑलराउंडर आदमी हूँ। साखोचार। सब चीज आथे। अइसे का? काबर सरकार भी नवा नवा अभियान चलात हे। हाँ। दहेज देना अउ दहेज लेना कानूनन अपराध हे। त मोला काबर बतात हस ओला? तोला काबर बतात जानथस? हाँ? तोला फूटी कौड़ी नहीं देना। वाह। अगर ते दहेज मांगे डोकरा, हाँ। इहाँ केस नहीं करों। त कहाँ करबे? सीधा हाई कोर्ट में कर, बिलासपुर रेंगहूँ तोला। बस रे। पेशी रेंगत रेंगत मरी जाबे, मैं बता देत। चलो आओ रे आतंकवादी हो। इधर हे आजकल के आतंकवादी मन, ई दे गांव का आतंक। ए साले नक्सलवाद। वाह। अउ ते का हरस? पुलिस, पुलिस। फुलुस? हाँ, पुलिस नहीं का, पुलिस। तोला का मतलब? तोला एनी प्रॉब्लम रे? हम पुलिस कहाँ जा, फुलुस कहाँ रे? तेरे को क्या मतलब? समझ गया, समझ गया। समझ नहीं आए तो मत बोले कर, समझ गए? समझ जाकर, समझ जाकर, समझ समझ के समझ जाया कर और समझ समझ के मत समझे कर। तोर बर बिहाव ऐसे कर बे। खड़े हो जा। साले बड़ भारी काम दादा असन खड़े साले। गलती ऊपर से सीना जोरी। होगे ना रोंगो? अउ होबे? होगे ना रोंगो? भारी जानथस टूरी, एक झन लइका ल हो डरे ते बड़ भारी जानथस, अपन आप ला तोपचंद समझथस। कैसे बे? साले प्यार मोहब्बत को लोग लेके खेल समझते हो भाई? हाँ। कहाँ? साले किसी के लड़की का ऐसे बिगाड़ दोगे क्या बे? यही तरीका है साले बदला लेने का? पढ़े लिखे साले गंवार आदमी। ठीक बोलत हस। तोर बहिनी ल कोई बिगाड़ही त तोला कइसे लागही रे? हाँ, हाँ। हाँ। झापड़ देथों साली कर मुद्दार भी। का हाँ कहा था? का हाँ कहा था? जा ना मरे रे पुरतन। बने कहा था का? मरे रे। देख कबरा हुआ घुमा था। दाई दादा इसलिए पढ़ाते हैं तुम लोगों को बे। ते अरे, चुचुटिया मुंह के। का कर डारे? ते तो महाराज। ते महाराज जी भुला गेस का? काबर भड़कथस गा? मैं महाराज हूँ का जी? अरे आत्मा कलपथे जी, काकरो लोग लइका बिगड़थे त हमरेच लोग लइका हे गा। हाँ। बने कथस बेटा। इही लड़की हे ना? हाँ, हाँ, हाँ। इतिया नोनी, बने हे नोनी, नाम कमाव रे। इसने दई ददा के नाक में केंवरा ला पोतत रहाव रे। इही लड़का हे ना? हाँ, इही लड़का हरे। हर साले दू चार झापड़। वाह। हमर पक्ष ल काबर गाई देबो जी, हमन ह नी गा। हाँ, चलो, एका तन कोन ढेंढही रही? ए दे, ए तरा नोनी हे, केरा। ए कोन हे? ये मोर दीदी हे, चाचा के बेटी तो। मोर बर सेट करवा देबे। वाह। एकर शादी हो गे, कुछ भी महाराज सोच शादी समझ होए त नहीं बने, होता बने पानी। चुप। ओ, त ते हत बाल बचारिया जी। महूं कतका दिन ले अइंठत रहूं जी। या। बड़े बड़े एती साधु संत मन त आसाराम मन फांसाराम हो जात हे, देखा तो नहीं। मैं कोन खेत के धोई मुरई हूँ। तहूं शादी करहूं कथे। त जी। ले ना तोर कस देख ले झिल्ली। झिल्ली भी नहीं है, वह झिल्ली भी नहीं, तरीका से शादी करेंगे हम लोग। हाँ, हाँ। कोन हे? ये है, ये है ना तोर समधी नहीं। अच्छा, अभी देखे हूँ। एक क्वार्टर पिया देबे ना तो हाँ। तोरे बर सेट कर दूँ। नहीं, मैं पेट्रोल छोड़ के नहीं जाऊँ बेटा। दे देबे न गा दू चार दिन बर। नहीं। अब ये कर ज्यादा महिला जात नहीं, छुई ला माटी लिपे हाँ, हाँ। समझ गए? ऐसे ले ना भेज दूँ, हमारे घर नौकरानी चल है। ठीक है, मैं मंत्र पढ़त ना, हार लाओ जी, हार। लड़का पक्ष। भिखारी पक्ष। वाह, भड़का भुड़की ते नाने हस, तुहर कर होई तेम चला रहा। चल, तू मतलब सब ला फोकट में बहू मिल गे, फोकट में लइका मिल गे, फोकट चंद हो। त नौ हत नहीं आए। नौ नहीं है ना, ते काम कर लेबे। वाह। तोला 11 रुपये पैसा, एक ठन नरियर दे। ए, तो बाजा वाला मन घलो आगे हे। ऊपर आ रे। मड़वा नाचू ततके जान बचाहू, मंत्र के नहीं बजाए बेटा हो। ओम मंगल भवन विष्णु मंगल ध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोहरि या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः। अमुक वासरे, का दिन हे जी? अमुक वासरे, ट्यूसडे वासरे, अमुक तिथि, 14/01/2025। या। देख महाराज, शादी के रात संस्कृत में पढ़थे गा। अमुक विवाह संपन्न। या। हारे ल नी धरात करे कर संपन्न हो जाई महाराज। ये थुथी हे नाट संपन्न। चल, ये हालत इधर बाबू। गरीब आदमी गरीब पसंद। धर रे। 100 रुपया के होही। 100 रुपया के नहीं, घुरवा म फेंका रही तेला लान। या। कोन एक मोटरसाइकिल में देवारी के दिन बदले रहिस ते हारे। हाँ। ए कतका के हारे जानथस? कतका के? ए 50 रुपया के, ठीक है? ले। काबर गरीब आदमी के गरीब पसंद, अउ ऊंचा आदमी के ऊंचा पसंद, हीरा मोती पन्ना से जड़ित, पंचरत्न से सुसज्जित, बस रे। 1.5 लाख के हार। ऊंचा आदमी के ऊंचा पसंद, गरीब आदमी के गरीब पसंद। त नहीं महाराज, हीरा मोती पन्ना से जड़ित 1.5 लाख वाला हार। हाँ। तोरेच घेंच में डरही राजा तो। देखा नोनी, एक आचमन करे बर भुला गे। ओम पवित्र नाम, पवित्र नाम। या। ते एला धर, ते एला धर। अब काकर में जाही, डोकरा में। भारी चतुर हस महाराज ते। हाँ, चलो, 5-5 हजार लगही शादी के ना। हाँ, ले देबो। ए, चल तो जूता ले हेर। या। जूता उता नहीं चले भाई। त पहले नहीं बताते महाराज। जूता ले हेर बेटा। जूता उता नहीं चले रे। हाँ, हेर कर दे बेटा। हाँ, हेर दे बेटा। एहम कर देबे गाड़ी में। कहाँ गाड़ी में करी? एती दे। महाराज ला दे। त ते कैसे करबे ला? एका 4000 लगही जी। कैसे? 2000 महाराज के, 2000 ओकर सारी या। के। ए दे, 4000 लेना है, ठीक है, 2000 मोला दू, ठीक है। हाँ। हाँ, हेर डारेंव जूता। जूता ला हेर डारे। हाँ, हाँ। अब तोर पैंट ला हेर। वाह। त पैंट ला हेर त काला पहिरही महाराज? तन लोहारा तन दंग दंगा किंजरत रही। अजी हमर में धोती चलथे, धोती। त हमन तो धोती नहीं लाने हन। त तोर धोती ल हेर। ते तिल मत। त मोर धोती ल दू त मैं काला पहिरूं? तहूं एकरे सन घूमत रहे दंग दंगा। धोती नहीं लाने हो ना? नहीं लाने। एका 2000 अउ लगही, ठीक है? हाँ। अम्मू के नाम? खुशबू। अम्मू के नाम? राजा। का मैं नहीं जानत बे? त पूछत का बर? मैं महाराज हों त नहीं पूछूं रे। साले चुकुर चुकुर मत लगा कर, एक झापड़ दूं नहीं तिका फेंका जाबे। पूछत हे का नोनी दमाद हा? हाँ हो। त तोला का होत? तोला चलना है ओकर संग। देख नोनी, बने त लव मैरिज में शादी करत हस, बने रहू। वो कथे नहीं, नवा बइला के नवा सिंग, चल रे बइला टिंगे टिंग। नवा नवा में बने लागही। अउ लात खाबे ना, तब पता चलही। रा, रा। मैं तो भाग के आ जाऊँ। भाग के आ जाऊँ, तोर ददा के पसंद से शादी करे ते में भाग के आ जाबे। एक झापड़ दूं, फड़ फड़ा के गिरबे उतर। चलो, ओम कर्पूर गौरम करुणावतारम, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन संसारम। इसने कौन हम मंत्र तूने नहीं जाना भुजगेंद्रहारम। आगू आगू मत आय काटो। एकर मेछा ल देख के त मैं मंत्र ल भुला जात। या। मेछा त। ओम अमुक गोत्र। छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया, लखन सिया रामचंद्र की जय, दुर्गा मैया की जय। ओम भूर्भुवः स्वः सत् 80, 90, 100, 200, 300, 400, 500, 1000, हिदम गायत्री हिदम नमम। जोरदार ताली बजाओ दाई हो। चल डाल दे बेटा, डाल दे। खुश रहो, सदा सुहागन रहो। चल बेटा, लड़की के पाँव पर ले। अरे पाँव परे लगही रे, चार झन में मारे पीटे, संत समाज बइठे, गांव के सियान रात गई, बात गई महाराज। ए, चल पाँव पर। पर ना गा, हमर में चलथे, तेहा मोला परे हस नहीं गा। पाँव पर न रे। बोल बता महाराज। ए! कोन अपन बाई के पाँव परथे रे? ते ह तभी केहस महाराज। त तोला कुआं म कूदे ल कहूं, कूद देबे? बेटा, का अच्छा हे, का सही, का चीज हे, थोड़ा तो टेस्ट देखत रहेंव, दिमाग आय हे कि नहीं। शादी करे ल कुछ नहीं होय, पढ़े ल कुछ नहीं होय। सियान मन काय कथे जानथस? पढ़ो बेटा, मत पढ़ो, बने गढ़ो कथे। समझ आ गे? चल पाँव पर भगवान के, महाराज के। हाँ, पाँव पर, पाँव पर। खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नदिया म कूदो, तरिया म कूदो, बांधा म कूदो, केनाल में कूदो, अउ काकरो सेप्टिक में कूद देगा। डोकरा ह पट पट ले मर जा। कैसे करथे जी, समझी न घलो। अउ हे महाराज, साखोचार वाला हरे। साखोचार वाला हे? हाँ। ले, शॉर्टकट में समझा देथंव। सात वचन होथे, छे ठन ला मार गोली। या, काबर? एला समझे से कोई मतलब नहीं, छे ठन ला। हाँ। एके वचन ला समझ गेव ना, तुंहर घर में लड़ाई झगड़ा कुछ नहीं होय, समझ गेव? वो लइका लेकर धर के लान ला बइठ ना, पाछू तन काबर धरा हो? ये किस्मत वाला लइका हे जे अपन दई ददा के शादी ल देखत हे। कोन देखो अपन दई ददा के शादी ल? हमन तो छट्ठी के दूध ल याद नहीं, काला जे, ठीक है, एक वचन सुनो, लड़की ध्यान देंगे, लड़का ध्यान देंगे। देख बाबू, ते मोबाइल लेबे ना, त ये बैलेंस डलवाही। या। अउ ये बैलेंस डलवाही ना, दुनों झन डोकरी डोकरा गोठियाहू। दूसर के बाई सन नी गोठियाना हे। बने कहात हे, तहूँ समझ। ई मोबाइल ह घर घर रिश्ता ला, नाता ला, परिवार ला तोड़वात हे। कहीं भी चीज अच्छा के लिए बनथे, ओकर दुरुपयोग नहीं करना हे, ठीक हे? सातवां वचन समाप्त। एक घांव अउ महाराज के पांव परो, अउ पांव पर, एक घांव अउ पर, अउ पर न बे, अउ पर न जी। कइसे अब्बड़ परवाथस महाराज? देख जी। हाँ। नवा नवा बिहाव होबे ना, त अब्बड़ पांव परे लाग। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। मान लो ते अभी अपन ससुरारी चल दे, नवा नवा देखे बर नी जाथे गा। ए दे ओकर चाचा हे, ए दे ओकर छोटे चाचा हे, ओकर दादा हे, ए दे ओकर बड़े दादा हे। ओ साले जतका ससुरारी में कुकरी नी खाबे, ततका पांव परे लागथे। उपाय कथों। कइसे? तरी पतोही ऊपर कुरेता। रही रही के आही मोर डोकरी। ओहो। अउ तोरेच सुरता ओ सेमी तीन पान। तीन पान। सेमी तीन पान डोकरी, काबर बलाए मोला दिन मा। काकर दार काकरा पूत वो, काकर दार काकरा पूत वो, अन पानी नदिया के करो न तोरे के, पूत का वो माया ले ले, माया ले ले, माया ले ले, माया रूपी ले, वाली का वो माया ले ले, माया ले ले, माया ले ले, माया रूपी ले, वाली का वो माया ले ले। आवा, ये तो रहिस हमर चीज के घमंड। आवा, दो तीन गाना, ओकर बाद आप मन के समक्ष अगर ऐसे बैठे रहो, तो एक छोटे से चुटकुला लेके हमर कलाकार बंधु।